सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। साहब, एक ठक काम रहिस साहब। हाँ, हाँ, बैठो, बैठो। तुमरे सेवा बर तो हम हा इहाँ बैठे हन जी। बतावा, बतावा, का काम हे? साहब, ओ का हे कि हमर राशन कारड नी बने हे साहब। अच्छा, त फेर? त फेर का? मोर राशन कारड ला बनवा देव साहब, बहुत कृपा होही तोर। अच्छा, एक बात बता, बर बिहाव हो गे तोर? हव साहब, अब का करबे, उमर तो घलक हो गे रिहिसे, त करेच ला पड़िस। बिन बिहाव के बात घलक तो नी बने ना, कतिक दिन ले ठेलहा बइठे रहतेंव, हई? त बिहाव बर टूरी खोजे ल गेन जी, फेर काला बताबे साहब, टूरी खोजई घला भारी कंझट काम हे गा। आजकल के टूरी मन भारी डिमांड वाली हो गे हे, वह सरकारी नौकरी वाला होना चाहिए कथे। काला बताबे, भारी लटपट में मोर रामबती सन बिहाव होइस गा। एके झन सुंदर टूरी रिहिस उंकर खानदान में, पांच झन सारी अउ दू झन सारा हे मोर। बड़े सारा ह फैक्ट्री में कमाए बर जाथे अउ छोटे ह। अरे महाराज, तोर सारी सारा के नाम लिखवाना हे का राशन कार्ड में? अरे नहीं गा, उंकर तो पहिली बन गे हे राशन कार्ड। ओ हमर छोटे सारा बतावत रिहिस, 500 रुपया दे के राशन कार्ड बना हों कथे। भारी लंबा लाइन लगे रिहिस, 500 रुपया दिस तभेच बनिस राशन कार्ड। स्टोरी राइटर रहेस का बे कोनो फिल्म में? दिमाग चाट देस। हव साहब, पहिली लिखत रहेंव गा हमर गांव के नाचा पार्टी बर, फेर का होइस कि भइगे, भइगे, तोर आत्मकथन ल नी सुना मोला, जतका पूछत हंव ओतका जवाब दे। हव ले ठीक हे साहब, जतका पूछबे ओतका जवाब दुहूं। फेर ते कबे पूरा नी बताइस कहिके त। एको झक लोग लइका हे तोर? हव, हव साहब, हवे ना। अच्छा, कतका झन हे? दू झन टूरा हे साहब। हाँ चल, नाम अउ उमर बता। आई, काकर साहब? छोटे वाला के, बड़े वाला के? अरे भगवान, राशन कार्ड में काकर काकर नाम लिखवाबे? एके झन के लिखवाबे? तहूँ कइसे बात करथस साहब? दूनों झन के लिखवाना हे। एक झन लइका परोसी के लइका थोड़ी हरे। हाँ, त दूनों झन के बता ना बे, दिमाग ला काबर चाटत हस? अच्छा, अच्छा, अउ का हे कि हमर जो छोटे वाला टूरा हे ना, ओला हमन ह घर में छोटू छोटू कथन, त ओकर छट्ठी नाम हमन समारू धरे रहेन। अच्छा, अच्छा, मतलब छोटे वाला के नाम समारू हरे? अरे नहीं, नहीं साहब, ओ का हे कि हमर बाई ला ए नाम ह पसंद नी आइस, त मोर सन झगरा मताए लग गे कि हम ए नाम ला नी धरन कहिके, त ओह नाम ला बदल के पप्पी नाम धर दिस। अच्छा, अइसे बात हे, त पप्पी हरे नाम। अरे नहीं, नहीं, हमर ददा खिसिया गे नाम ला सुन के, यहा का चुम्मा चाटी कस नाम धरे हो कहिके, त ओह नाम ला बदल के राजकुमार नाम धर दिस। अरे यार, तहन ओकर स्कूल वाले मन ला घलोक नी जचिस होही नाम, नी ते ओकर कॉलेज वाले मन बदल दिस होही। नहीं साहब, स्कूल वाले मन तो नी बदल सकिस नाम। अच्छा, मतलब राजकुमार ही हे ना ओकर नाम? नहीं, अउ खुदे बदल लिस अपन नाम। केहे लग गे, राजकुमार ह पुराना जमाना कस लगथे कहिके, त नाम ला बदल के राकी रख लिस। अरे प्रभु महाराज, आधार कार्ड में का नाम हे ओकर? नहीं, अब तो राकी ही हरे ओकर नाम आधार कार्ड में घलोक। ते कबे त बदलवा देबो। अरे यार, मोला का जरूरत हे तोर लइका के नाम बदल के? तोर बड़े लइका के नाम बता। मोर बड़े लइका के नाम शुरू में लेड़गू धर रहेन। अबे शुरू फुरू के मत बता, सीधा फाइनल बता का नाम हरे। आई, फाइनल कइसे बता देंव साहब, जब ओकर नाम लेड़गू धर रहेन? मतलब लेड़गू फाइनल हरे ना, लिख देंव ओकर नाम? नहीं साहब, लिखे वाला नाम तो गंगाधर हरे। अरे यार, दिमाग चाट के रख दिस गऊ ए आदमी हा। उठ, उठ इहाँ ले, निकल, निकल इहाँ ले, नी बन सके तोर राशन कार्ड। आई, काबर साहब? प्लीज, प्लीज बनवा देव साहब। पूरा दिमाग के दही कर दिस साले खपरचट्टू हा। निकल इहाँ ले, नी तोर हाथ गोड़ ला धर के चचकार के फेंकहूँ इहाँ ले।